ही चैता लेके आ गई बनी। और फिर से वही टीम हमारा साथ है भैया मुन्ना भाई, संगीतकार शंकर भैया, अंजनी भैया, गीतकार नितेश ठाकुर, अही निर्देशक चंदन बाबा और C2B पिन दोनों जना लय लुटता लो। अब है चैत में भाव लागल, राम पिया पिया रटते और पियर भइले देहिया, पियर भइले देहिया, हर जियो जान ए राम पिया हो भइले, पिया भइले आरे गुलारी के फुलवा ए